लायेनी रे ये धनेन। ऋषी आयेनी वतर भेन। घणो hello, hello, hello. हो। विचारो। राजू शिवेज्ञन कनाई गंगा न ऋषी लाये ते काई? तोन मालम, हमेन मालम छेनी। को तोनच मालम। हा। सांभळेवाळेन मालम। हमेन तो गंगा आणि ऋषी जको पुण्यतिथीर लावच पंडूराजा। ओन श्राद्धेरो कार्यक्रम कच। अन कतेर कत माई भेळेती जमेनी भाऊ। सांभळी सुंभळी वाते जमेनी, एन अभ्यास करून बडे बडे पुस्तक वाचून लागच। काई कच? तो भजन आहे रे, काय खाय, ये काय, ये काय, ये काईच। ऊ ग्रंथे मायरो छे एक। छे काय? हा। हाव नी? घणो मोको माळो तोन खास हिसाबेती। भारी मोको माळो तोन खास हिसाबेती। 22,000 राजान लायेच। लाताणी ये धने मांडेच। कृष्णदेव बोलरो तो वत हिसाबेती। भारी मोको माळो तोन खास हिसाबेती। हो। बाहेर गीत लेले रेच आणि एवढे जगत जरासंध के दे रेच। बाहेर गीत लेले रेच आणि जरासंध के दे रेच। एन विषय कच? विषयच विषय। माळेगाव ठीक महाराज, माळेगाव मायरो। हाव रे? कोणी मार मन बोलरो छू? तू काय बोलरो छी माई? कुटियो पकडन। करताणीन। येन जको श्राद्धेर विषय केनी भाऊ, येन राजसूय यज्ञ कच। राजसूय यज्ञेन जको 22,000 राजा छडाताणीन वो सामुग्री गोळा करताणी यज्ञेन सुरुवात किदे, सुरुवात। किदे। निस्ता राजाच कोनी। वो 22,000 राजार मातेप जको हीरा मोतीर टोप हेते, टोप। तोन मन जलम मळोच, खाये पियेरी सोई किदोच। तोन मन जलम मळोच, खाये पियेरी सोई किदोच। ओरो वाली भगवान, ओरो वाली भगवान, ओरो वाली भगवान, ओरो। वाली भगवान। हो, हो, हो। आपणेर जको, आपणेन जन्म देनाको भगवान ढेर। देनाको। अन आपण जन्मेन जरांग आपण खाये पियेर सोई किदो। किदो। ओर वाली कुण छ? कुण छ भगवान? ओर कृष्ण भगवान, कृष्ण। भगवान। मनक्या कुणसी हसाबेती लेणु भजन। हावनी। भजन राईट लेरो जे महाराजन जको तोन काई आईनी काई खांद्या। आणि ये ना। काई केणु आपण, काई नाही, काई मन काई कळीन जारो। हनु कोनी रे, वात हनु कोनी, वही हमारच छ। पण काई झणके न झणके काई बी केरो काई। तोन मन रे जन्म दिनोच, खाये पियेरी। तोन मन जन्म दिनोच, खाये पियेरी। ओरो वाली भगवान, ओरो वाली भगवान। ओरो वाली। हो, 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 हो। देव भिया, भीम जको कुणसे ऋषीन लायक लागो? हवे? चंडक ऋषीन लायक छ। वो कना छ? हा। हव वात कोनी करताणीन आपणेन झणकतो हो तो झणकेरो, न झणकतो हो तो मोकळे मस्कायरो। बाई फिरले करो गचप। हा। कोनी का? करताणीन। हा। कळच काई तिका कळच काई रे, भजनेरो मेळ लागच काई। कळच काई छोरा कळच काई रे। भजनेरो मेळ लागच काई रे। ए धने तो केणु पाची भाईन। ए धनेरी टाईम आवगी निकन। ए ऊ ए धने तोन कळ काई रे। कळच काई भोक नोकळच काई रे। हो, हो। ओ पाची भाई, कृष्णदेव भगवान यज्ञेर सुरुवात किदे, सुरुवात। सुरुवात किदे जना काई काई किदे मालम छ? हा। ए वाड करेरो केन दिने ते। पातर वटायो रे कुण लीदो तो। ए अशी वाते तोन आवच काई रे। कळच काई ती कहो कळच काई रे। हो, हो। वोनून 100-100 दिची न मन 20 दिची। हमारो मोटो बंधु हमारो शिवाजी फुलसिंग चव्हाण, वो मार मोटे भिया समुती एक पुलिस कांस्टेबल, ओर समुती 51 रुपया एखादे सेवा भाई अनेक अनेक हाते देकर इच्छा करू, धन्यवाद। करताणी न? हा। करताणी यज्ञेर सुरुवात किदे। किदे महाराज। आणि वाड करेरो कलाव केर सामू छ। जेर जेन काम वेठन लिदे, वेठन। भीमदेव मारो माई फररो छ। कमी खाओ, जादा खाओ, भारी जतारो छ। ए रुशिवत खाणो खावच काई रे। कळच काई ती का कळच काई रे। ओ, वाड करेर द्रौपदा सामू दिने पात्रे वटारो श्री कृष्ण भगवान काम लीदो अन भीम मात्र रेख देख कराळो। रेख देख कराळो जको श्री कृष्ण भगवान ओर मात्र वो भाई साम मात्र एक प्रसन्न वेगो, प्रसन्न। वेगो। दुर्योधन भारी हसरो तो। द्रौपदारी उचाडी कररो तो। ए चोळीरी गाठ छूटच काई रे। कळच काई ती का कळच काई रे। ओ, ये पंडू राजार जको यज्ञ कररे जना, ये कौरव मात्र वनूर काई कर, टीका टिप्पणी कर, कु वाडेक लागो ये, ये कु काई खाय, जना जो काई होगो मालम छ? हा। चोळीर श्री द्रौपदा याडीर, हा। चोळीर गाठ छुटी, चोळीर गाठ। छुटी। ए हाक मारी ती भगवानेन। ए लाज बचाजो रे तू भगवान। कळच काई तोन कळच काई रे। हो, हो। सेवा भाया धाबा, हिराबोरी फाटा। ऊ 21 रुपया दिनो, धाबा 21 रुपयाच कमायची काई तू? हा। एक हाते दिनो सेवा भाया, अनेक अनेक हाते दे ठाकूर, धन्यवाद। करताणीन वो द्रौपदा याडीन मात्र दुसर दी हात श्री भगवानेर कृपा, भगवानेर करणी, नारळेम पाणी। दी हात फुटे, दी हात। फुटे। ए चोळीरी गाठे सोता बांधी ती। सारी पंगतेन रे वाड किदी ती। ए वसी याडी तन मळच काई रे। हो, हमारो पंडित रामा राठोड मामा श्री सब विठोबा तांडा ओर समुती 21 रुपया हो। अब तमार तांडे एकला जो भजन ऊ कुण लिखतो? हा, वन गुंजळ्या गुंजळ्या केतो, पण ये गुंजळ्या बी नव। नव रे। हा बा। लिखतो काय देव ब्या? हा, हा। एक मास्तर आहे तो अरुण सर। आणि ऊ एक गुंजळ्या गुंजळ्या केतोय। हा, हा, होता येत नाही। मग देखेन तो बेटेचा हम। 21 रुपया दिनो, धन्यवाद, धन्यवाद। एक हाते देता सेवा भाई, अनेक हाते देता। आणि हमारी याडी, हमार ये याडी जन हमार जीवडान शेराई रे, जीवडान। ये जीवडान शेराना की जीवडा अनमोल जीवडा छ। ये जीवडान शेराई वो। काई शेराई मालम छ? आत कत छे गोरी राईलो बिजुआ। मग बगर पामडीर नाचू तू। मग बगर पामडीर नाचू दे, कसं नाचू तू को? देख नी मा कसो ना। नाचू छु नी। हेलो। मग बगर बावडी बाहेर खास नाचू रे। मन हानू नाचता येनी। ए हात कत छे गोरी राईलो बिजुवा। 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 हानू, हानू। हात कत छे गोरी राईलो बिजुवा। हरियाणा बोले गोरी राईलो बिजुवा। हरियाणा बोले गोरी राईलो बिजुवा। हरियाणा बोले रो राईलो बिजुवा। बोले रो राईलो बिजुवा। हरियाणा बोले गोरी राईलो बिजुवा। हात कत छे गोरी राईलो बिजुवा। बोल, बोल। गोरी राईलो बिजुवा। याडी रे हातेरो गोरी राईलो बिजुवा। याडी रे हातेरो गोरी राईलो बिजुवा। हात कत छे गोरी राईलो बिजुवा। हात कत छे गोरी राईलो बिजुवा। हरियाणा बोले गोरी राईलो बिजुवा। हरियाणा बोले गोरी राईलो बिजुवा। हरियाणा बोले रो राईलो बिजुवा। हानू। हरियाणा बोले रो राईलो बिजुवा। हातेरो गोरी राईलो। अनुषाबाई रामा चव्हाण, कोटेपुरी सामती 101 रुपया। 20 आणि 21 पहिले येणे अब। एक हाते दिनी सेवा भा, अनेक हाते दी इच्छा करू। पान खायेरो, पान खायेरो पाठुरा नाही जाणो। हमारी डोकरी आध्यात्मिक, ए डोकरी थांबो। थांबो। काई डोकरी आध्यात्मिक काई? ये जीवडान, ये जीवडान। उचाला देशेरो नारळ। जाताणी, ए चारी भाई चार दिशान जाताणी, श्यामगुरी मांगताणी लाताणी। महाराज, हाय गमत फार नाही जमत, भारी गमत सोपा छ पण जमेनी। हा, सोपार कडी दोपान पडी कच। बोलणो सोपा छ, पण निभावणो अवघड छ। हा, जमेनी, जमेनी महाराज। वा, वा, वा। सव लागी सव आपणेन। हा। सव आस लागी। हा। आस सव लागी। कस? की एके माटीन। हा, हा। एके माटीन आस सव लागी, दोस्तर तार सरीको डॉक्टर। हा भाई। डॉक्टर तार सरीको दोस्त र। र, र। अन डोकरान ताव आवगो। हा। अब डोकरान ताव आवगो जना जको। हा। डोकरान लेगो भा, इंजेक्शन गोळी करा नाको। वा, वा, वा। अन केलागो की भा, केलागो, पिसा दे रे वणा तारो बाप काई, मार बाप केलागो। हा, हा। मार कन पिसा छेनी केलागो। बिल दे रे वणा। तार बाप काई, मार बाप समज केलागो। छोड दे भा केलागो। ठीक छे, छोड दे। तारो बाप। केलागो भा, आपणेन बाप छेनी। हा। आपणो बापच। बापच मान लिदे। मान लिदो। हा। लारती दी तीन दाड़े डोकरी पडगी तावेती। हा भाई। अब तावे डोकरी पड जा, अब काई कमी धुजेनी। हा भाई। अन बोर बोबडी काई कमी बोबडी बोलेनी। हा भाई। डोकरी भलतीच बोबडी बोलेला। हाव। लेगो छोरा। वन 20 एक हजार रुपया लागे। वन एक 10-20 हजार रुपया लागे। लागे। अब बिल दे रे वणा। हा भाई। डॉक्टर केलागो। हा, हा। डॉक्टर साहेब। डॉक्टर साहेब। मार केलागो याडी तार काई न मार काई। हा, याडीच केलागो मार। अब तोन याडी छेनी। हा। हा, याडी समज ले केलागो। तार काई मार काई केलागो। हा, केलागो बिल देन काई मार काई छेनी। छेनी। अब हानू करता करता। हा। येनी भी हेगो, हानू के जाय तो केलागो डॉक्टर केलागो, आपण याडी छ। छ। आपण याडी छ ती मानी ले केलागो। अरे बाबा। एक दाड़ भेन भी पडगी। भेन भी पडगी। भेनेन भी हानूच करा लायो। हावे। अन डॉक्टर केलागो, डॉक्टर साहेब। हा, तार भेन काई? तार भेन काई, मार भेन काई। तोन एक दाड़ जर राखी जर बांधी केलागो तो फिट जाय केलागो। एक राखी बांधी तो फिट जाय। अरे वा। भेन छ भेनेर उपकार फिटेनी। वा, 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 वा। भेन जगेम सेती मोट छ। मोट छ। श्री कृष्ण परमात्मा अवतार भेने सारू लिदो छ। वा, वा, वा। अन तार भेन काई, मार भेन काई। छोड दिनो। जाय तो केलागो आपणी भेने सरीक भेन छ। हवे। बारी आव। बिल डॉक्टर छोड दिनो। हा। छोड दिनो। पण एक दाड़ बाई पडगी। बाई पडगी। कामरी पावगी वात। बाईन लेगो घरन, बाई धुजे लाग भलती। जल्दी लेगो, ठीक नी, तार मार तुटी केलागो जोडी। जोडी आब निकळी। बाई केला। हवे। लेगो दवाखानेर माई। वोच दवाखाने लेगो। वोच दवाखाने, वो डॉक्टर कन आब। हवे। वो डॉक्टर नी दाड़ी रो। हवे। वो दोस्ते कन लेगो। वोन लागे 50,000। हा, वोन लागे 40-50 हजार रुपया। हाव। अब जना के दिनो, तार बाप काई, मार बाप काई? तार याडी काई, मार याडी काई? तार भेन काई, मार भेन काई? अब न के दिनो, तार तांडरी काई, मार तांडरी काई? अब न केणु का? केणु नी। अरे झलाऊ छ रे। हे। ये कतराक जको मन मालम छ। हाव। ये कसे जकोच मन मालम छ। हाव। मन घणो बारीकी वळखूचू मन। हाव। उनरो खेळ, उनरो रानो माळ, उनरो बोलणो, डॉक्टररो, हाव। ए लकुरो। हाव। घणो बारीकी देख मेलो छु। वा, वा, वा। पण कूं छ। वा रे वा। ये नादे मायर लोक टिके कोनी। हा, हा। चले गे कैक। हावे। रे कोनी आत। वतळगे। रे देनी, रे वतळन चले गे। हावे। रे दिनो कोनी, रे देनी ऊ। वा रे वा। येन फारी आचे प्रकारेती चालणू लागे। हा। येन शुद्ध मन लगावणू लागे येन। भजन नव्हे ते अमंगळवाणी केलागो नरक जाणे चुकेना। येन हाई लागेनी। वा, वा, वा। येन घणो सोचणू लागत। हा। वा। साबिते मा विचार मान। जत भाव भगतीरो मेळावो रे, जावत साधु संतेरो मेळावो रे। जत भाव भगतीरो जिवाळो रे, जावत साधु संतेरो मेळावो रे। ए भावेरे सारू मारो हारी आवच। वा, वा। हारी आवच मारो प्रभु आवच। बोल, बोल, बोल। जत भाव भगतीरो जिवाळो रे, जावत साधु संतेरो मेळावो। जत भाव भगतीरो जिवाळो रे, जावत साधु संतेरो मेळावो राजा। याडी जाग याडीच बापून लागे। हवे। याडी जाग याडो शब्दच आहे। हाव रे। कीर्तनेम, भजन, प्रवचनेम ऊज वातच आहे। भाव भक्तीच आहे। हा, भाव भक्तीच आहे। वा, वा, वा। अमंगळवाणी जर बोलो रे, बोलो। की नरकेन जाणू लागे। जाणू लागे। आता जागाच छ वसू। महाराज, हम जाया जना जाया, पण आता बोलले रे चालेल। ना तो प्रत्येक नातेन आटम छ। हा वय। प्रत्येक नातेन व्यवहार छ। अरे बाबा। हा, एके छोरार काई होगो, तार सरीको। हा वय। तार सरीकेर। हाव नी। काई होगो? काई वेगो? डोकरा मरगो। डोकरा मरगो। अब डोकरा मरगो। हाव। अब डोकरा मरगो जना। हाव नी। रोये लाग। हाव। रोयो छोरा रोयो। अरे वा। जना लोक केलाग चार वडीती। हा, हा। अब असो एक डोकरा र कनच। हाव नी। अब अभी डोकरा जेगोच नी। हाव। असो केला बेटा, वा। कतराक रोईची? हाव नी। म केला मोटो बाप छु। मोटो बाप छु। अब भाई चलो गो, चलो केला मन बाप मानलं। मन बाप मानलं। जमगो केला गो बाप मान। हाव। एक दाड़ डोकरी चलेगी याडी भलती रोयो। रोयो, रोयो, अकळा अकळा रोयो। अकळा अकळा रोयो। हा, मारी याडी चलेगी, मारी याडी मळेनी, से मळे पण याडी मळेनी। हाव। हनु करता करता। वा रे वा। एक बाई केला, बेटा, मोटी याडी केलाग, मन याडी मानल। रो मत बेटा। रो मत, रो तन के आवाळ कोनी। छेनी। दुखे सुखेन म छू। हाव। ठीक भा केलाग, याडी जमगो। जमगो। एक दाड भेन चलेगी। हा भाई। अब राखी बांधेवाळ केलाग, मारी एकच भेन चलेगी। काका बाबारी छोरी गोळा वेगी। अब राखी कुण बांधिये मन? बांधिये? रो, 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 अतरा माई एक चुलत भेन केलाग। हा। बापू, कतराक रोईची? हा। म केलागो कनाई मनाई राखी बांधाई, धर्मेर भेन छू। वा रे वा। काकन चोळी मनाई कर मन भेन मानल। वही बात। आपण एकेच लोईर छा। हा। आपण एके लोईर छा कतक कळस। वा, वा, वा। आपण एकी जातेर हाई कळेनी। हा। जे ईशनवा छ। वा, वा। मैपती। वा रे वा। ईशनवान कळच, आपण एकी जातेर छा करन। एकी जातेर छा करन कळच वन। जे जात लागच। अन जात न तो वन कळेनी। वन काहीच कळेनी हाई। हा। फक्त तमाशो जगेन देखे करता। वा, वा, वा। जना भेन ठीक छ। हा बा। हनु केला। वा रे वा। एक दाड तो बाई मरगी माटी, टांडरीच मरगी। हाव नी। अब टांडरी मरगी जना रो रो, भलती रो रो अब। ढावलो कर कर रो रो। ढावलो कर कर रो रो। पण अब कुण किये म छू करन? अब कोई किये काई? किये नी महाराज। तार टांडरी हे जावाचा करन। थोबाडो फोडे पकड ना घेती। खन खन मार, खन मारे नी। मुंडो रकाडे काय, दात रकाडे काय मुंडे मारे? रकाडे नी। शेज वाते जमच पण नातो कतेरी कत जमेनी। जमेनी रे। ओर सारू भान रकाडन काम करणू लागे। वा, वा, वा। कोईच कमी केती छेनी। वा रे वा। असो बोलणो करन के तो म सारी रात बोलियो। हाव नी। कतरी की वाते बोल दी को। हाव नी। अन बिगडन मारमडा, बिगडन म जर क्यो। हा। ओरे पेक्षा म घणो तिरपट। वा रे वा। तिरपट अन तिरपट घणो, हा, तिरपट बी तिरपट। घणो तिरपट। पण वस जुमार जर चमकारो कोनी, हा। सादळा फेकन चमकाळो मनक्या कोनी। हा। बोलन बताय सरी मनक्या छू। हाव नी। म्हणजे वो नादेम आपण जावाळा कोनी, वो जातेर आपण कोनी। वा रे वा। आपण ये जातेर छा। हा वे। आपण शिव जलम लिदो जंगले मारे, मिंडा हेन चर कळपे मा। वा, वा, वा। शिवन शिवेर गाठ पडगी, मिंडा हेन चर रो। वा रे वा। कळपेर माई बारक्यासो पिला र। हा वे। शिवेरो। हा वे। अन भुलागो। हा वे। धनगर पोस लिदो, पोस लिदो। पिलदो मस्त लगे। हा। आ मिंडीम चर दुसरो शिवेरन केलागो, अरे केलागो। हा वे। अरे तू मिंडीम का मरतो हिंडी छी? मिंडीन आपण खावाचा, ओम का चरते? वो तो मारी याडीच केलागो। याडी कोनी केलागो। हा। मार सामू देक। हा। अन तार सामू देक केला, आपण वावडीम देखा। पाणीम दिटे तो एक एक चरा। आपण तो एक जात वेगळी छ। हा। आपण मिंडीर बेर बेटा कोनी केलागो, आपण शिवेर बेर बेटा छा। हा वे। जो हम विष्णु भक्त छा। विष्णु पंथी छा। हम वो पंथेर छा। वा, वा, वा। हम ये पंथे सारू कोनी आहे। छेनी। जेन केच आमगळ वाणी नरका जाणे चुके ना। हा, बस उ जर बोले तो येन जायर छ, येन जायर छ। विचार करन देखो तमार तर। वा, वा, वा। करतानी। वा। जात बाबा भगती रो। वाळो राजा, वत साधु संतेरो मेळावो राजा। जात बाबा भगती रो जीवाळो राजा, वत साधु संतेरो मेळावो राजा। दाने घेणो हमारे श्री कृष्णेना। वा, वा। दाने सारू भगवान रे ना। बोल भाई बोल। दाने रो मेळा केना। राजा, वत साधु संतेरो मेळावो राजा। बाबा भगती रो जीवाळो राजा, वत साधु संतेरो मेळावो राजा। हमार सुभाष महाराज के दिनो। हाव नी। काम वेटन लेल दे। लिदे। बकळ बकळ काम लिदे शे वेटताणी। वा, वा। वो कामेर माई भीमे सामू एक काम दिने वो। दिने। एक काम असो दिने। काई? भीम, हा, हा। तू केलागो ये लोक जे खावच जेवण, हा। वरो रेखदेख कर। हा। पण भीम जको खांदेर ऊपर एक गदा लेलदो हनु। हा। अन खाओ। बामण केला खाओ। वाटोळा मत करो। वाटोळा करेर छेई। पेट भरन खाओ। ई यज्ञेरो अन्न छ। नी तो ऊपरती गदाती मेलूं केलागो। हा, पेट भरन खाओ, अन उष्टाळ अतरीक मेलेर छे। कशेन खायलो? नितर हाई गदाती मेलजू ऊपरती। हा। अब मनक्यान खायन बसारून ऊपरती मार दकाळे केनी। कशेन खाय? खावा वाटे रे। खाऊ वाटेनी। गलाई नी। मनक्या थर थर चमकेला। वा रे वा। जरा कांडरे जाय तो माटी मार नाकच, माटीची बेकार केला। हाव। माटी भलती ताकतवार दकारोच। वा रे वा। अब महाराज करन जको से बामण सुकान कडकडे गे, कडकडे जम। वेगे। आओ वाता देखा हरी ना काळिया। प्रभु ना कळी रा, प्रभु ना कळिया। बोल, बोल। प्रभु। कळी कोनी वो, सुभागो दाने अंधेरी रा। कळी कोनी वात रे, कळी कोनी वा। सुभागो दाने अंधेरी रा। ये दाने घेणो हमारे मुरे हरी ना। वा, वा। कोनी वात रे। कळी कोनी भावो दाडू भागो तारे अंधेरी रात। कळी कोनी वात गांडू। कळी कोनी भावो दाडू भागो तारे अंधेरी रात। हा। बामण से खाईन जायला सुकागे। सुकागे। भगवान विचारो, हा। अतरा खायन रेताणी। रोज पंक्तेच केलागो। पंक्तेच। येनु काय वेगो? हे सुकारेच का? हा। तम अतरा का सुका जर केलागो। हा। पण वात कळगी भगवानेन। कळी। येर केलागो धाकेती। हा, हा। लोक खाईन जारे। खाईन जारे। बामण खाईन जारे। हा वे। साधू संत खाईन जारे। खाईन जारे। येन केलागो अब काहीतरी मार्ग तर काढणो। वा, वा, वा। सणा रे सणा भीमा मारी वातेना। वा, वा। जान बलाल गदमान ऋषीना। बोल, बोल, बोल। कळी कोनी वात रे। कळी कोनी भावो दाडू भागो तारा रे अंधेरी रात। कळी कोनी वात रे। कळी कोनी भावो दाडू भागो तारा रे अंधेरी रात। ए हरी बोल रो मारे भीमा राजेना। बोल। जान बलाल रे गदमानेना। वा, वा, वा। कळी कोनी वात रे। कळी कोनी भावो दाडू भागो तारा रे अंधेरी रात। कळी कोनी वात रे, कळी कोनी भावो। दाडू भागो तारा रे अंधेरी रात। हा। भगवान रेन केलागो। हा, काहीतरी करू लागे। वा, वा, वा। गर्व नाश करे सारूच ऊ छ। हावे। हा। हावे। गर्व नाशच करे सारू ऊ छ। हावे। अन जेर मारो भेद निकळगो छ। वा रे वा। वन लाभच, वन जम। लाभे। आता तरी पुढे हाच उपदेश. नका करू नाश आयुष्याचा केलागो. सकळाच्या पायी माझा दंडवत. आपुल्याने चित्त शुद्ध करा केलागो. हित ते करावे देवाचे चिंतन. करुनिया मन शुद्ध व्हावे. तुकाराम महाराज जता जता न केगो. आपण तरी केलागो, आता त्यांग। आता तरी सुधरो। हेगी जो हेगी वात। हेगी जो हेगी। वा रे वा। कळो कोनी जना हेगी। हा, हा। हित ते करावे देवाचे चिंतन, करुनिया मन शुद्ध व्हावे। आता तरी पुढे हाच उपदेश, नका करू नाश आयुष्याचा। सकळाच्या पायी माझा दंडवत, आपला तो चित्त शुद्ध करा। जेरो चित्त शुद्ध छ, वोर भजन छ, भक्ती छ, से छ। वा, वा। म र्यो काई, गोदावरी वाळ रे काई, हमारो उत्तम महाराज र्यो काई, सुभाष र्यो काई, देव भ्या र्यो काई। कोही रो। हाव रे। आणि बेटे जको रो काई। वा, वा। जेरो चित्त शुद्ध छ। हा। भगवान केरे कन छ ऊ कळेनी। वा रे वा। अतरा भजन लेरे छा नी। हाव रे। आता छ जको ई ऊपर झाड जाणे फुले। वा, वा, वा। झाडेरो वास केती कळच? फुलेती। झाडेरो वास फुलेती। फुलेती। आणि मनक्या के परे कळस? ओर अंतःकरण बोलेर भाषा कळस। वा, वा, वा। की ओर अंतःकरण वाणी माईती काई निकळस। वा, वा। ओर अंतःकरणे कळस जुजको ओर। आगे काय की ओर काय सदा होतो। थांबन बदललो रे। काय सदा होतो। काय की होया दे। नाशिवंत दये जाय रे वाळो। वा, वा। ना तू तो काई के वाळो। बोल, बोल, बोल। काय सदा होतो। आगे काय की ओर। आहो। काई सदा होतो दहेन, दहेन। आगे काई किया रे देवेन। हा, शॅम्पू सोडा लगाडताणी कतरा सुंदर कपडा आपण घालाचा। जेर जेन शरीर कतराचो वाटच। हावे। काई सजावच रे हे दहेन। वा, वा, वा। पण काई किया देवेन। हाव नी। पातक करिता पुढे हाय भूता। वा, वा। काय उतार देशील देवा। बोल, बोल, बोल। काय सदा होतो दहेन, दहेन। आगे काय की ओर। देवेन। आगे काय की ओर। हा, पातक करिता पुढे आहे पुस्त। असता। वा, वा, वा। काय उत्तर देशील तू? वा। पातक करिता पुढे आय पुसता, पुछेवाळ बेटो छ आंग। वा, वा, काई द्याळ केलो छी? आंग लकडी लेन बेटो छ नी हो। काई चोरी किदो कीची? काई किदो? काई भांडो कीची? कसे कसे तू करमा किदो? हा। ये दुनियान तरास दिनो। बोल भाई बोल। सदा होतो। आगे काई कियो रे? आगे काई कियो रे? भगवानेन उत्तर काई देर छ? जेरे करता। वा, वा, वा। भाव भक्ती प्रेम लगाडताणी। हा। रात दन हरि रो नाम। वा। मीरा जना लीधी हुरदे मालान। बोल, बोल, बोल। बोलो रे। आंग काई कियो रे देवेना। आंग काई कियो रे। मीराबाई, जनाबाई, वा, वा, वा। सखुबाई, वा रे वा। कान्होपात्रा। वा। ए भगवानेर नामेती, हा, देह शुद्ध करलीधी। वा, वा। अन लोक एनरू फुगू पडरे छे, ओनरू नामेरो आपण प्रसाद खारे छा। शाबाश। करताणी। वा। ये जीवनेरो जर हित करे हणू। वा रे वा, तो भगवान भजन कराए, 13 कोटी पाप हट जाए। किदे जको पाप कट जाए, भजन कराए। ये भजन किदो सावद्या माळी। बोल, बोल। पांडुरंग बंधायो बाजरी पुळी। बोल, बोल, बोल। हट जाए। भजन कराए। भजन कराए। हा, भजन। हा। आयुष्यरो पाप कट जाए। भजन कर एक घडी। हा। एकच घडी के लागो। हाव नी। एक घडी। नामाशी कीर्तन। नामाशी कीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे. न लागती साया जावना अंतरा. सुखी येतो घरी नारायण. ठायीची बसुनी करा एक चित्त, आवडीचा अनंत आळवावा. राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा, मंत्र जपावा सर्व काळ. घणी सकती रे ओरे नामेमा। वा। ओरे नामेमा रे, ओरे जपेमा। बोल। 13 कोटी पाप हट जाए। भजन कराए गगरी। 13 कोटी पाप हट जाए। भजन कराए गगरी। हा, अतरा उपदेश दिनो श्री कृष्ण भगवान। हावे। अन वोतेती हा, वा, वा। गंधमादन ऋषीन। हा, गंधमान ऋषीन। हा। गंधमादन पर्वते ऋषी येतो। अरे के लागो। हा। आपणे कोई यज्ञेर माई एक ऋषी भुलान रेगो छ। अन वोन लिया। जान लिया। पुणेर घंटा बाजरो कोनी के लागो। हा। अन वो के लागो। हा। पर्वते ऋषी छ। हा। वोन लिया। वा, वा। वोन लिया के बराबर गो भीमदेव। वा, वा। भीमदेव पण भीमदेवेन आंग। हा। हनुमान। मारुती लाभो। वा। मारुती पुछडी फेकन बेटो रो। हा भाई। अन वोतेन जाता जाता जको। वा, वा। राजमास देखणू के लागो भीमे। हा, कशे कोच। हा। माई थोडा गर्व आवगो छ। गर्व आवगो छ। गर्व। वृद्ध रूप लेताणी। मारुती। वाटे बेटो रो। मारुती बेटो। हा। आणि के लागो, हाई के लागो। पुछडी आडा मेलो। अरे के लागो। अरे पुछडी काढणी के लागो मार मुंडा गेती। अरे म बुडो हेगो छु रे, मार पुछडी मन उपडे नी। बेटा, म बुडो हेगो छु रे के लागो। हा। अन मार पुछडी वटान मेल दे डगर जो। हनु मारुती बोले बराबर, वटान दिटो पुछडी। पुछडी उपडेच नी। जरा जोर काढन दिटो। हा। उपडेच नी। हो। पक्कड चापडी भेजन वटायो। उपडे नी। मारो जरा उचले आता जरा पुछडी भार छोडते कन हेट पडगो। बस। अरे के लागो, कोण छी रे के लागो तू? हा। म के लागो मारुती छु, आत कसे बेटो छी? तार के लागो गण कसे जको वळकेन बेटो छु के लागो। हा। हा, तार के लागो अवगुण छ का अवगुण काढेन बेटो छु। हा, असे प्रकारती वोत भीमेती बोल, येती बोल दो मारुतीती। मारुती के लागो बेटा, ई गर्व जमेनी। हो। नानक्यापण ओला, नानक्यापण हो जाय। लेहेर। अन वो पर्वते पर कुण बेटो तो ब्याऊ? गंधमादन ऋषी छे नी, वर कन गो, हा। अन वरो मुंडो गंधारो। असो मुंडो गंधारो। तो कारखानो गंधावच नी, कारखानो। हा। कारखाने नाई वरो मुंडो गंधारो। शरीर हे तो मुंडो देख सुरेरो। बोल, बोल, बोल। हा। भजन कर एक घडी। तारा हेरा फेरा चुक जाय, भजन कर एक घडी। तारा हेरा फेरा चुक जाय, भजन कर एक घडी। हा, ओरो मुंडो गंदारो असो। सारी शरीर ओरो सोनेरो। अन मुंडो डुकरेरो। हा। अन गंदारो बला। नरकेने। ई तो के लागो महाराज, हा। तार शरीर के लागो अतरो आचो दकारोच। हा। अन थुतर को असो दकारो। हा। ई गदारो का हेगो? मागले परिहार। मागला परिहार पुढे नाही, शीण झालिया दर्शन। हा। हे केळ के लागो। मार लार वरम चुकेच के लागो। म के लागो, भारी त्रास किदो के लागो। हा। म यज्ञ किदो तो के लागो हानुच। अन म किदो तो एक हनु यज्ञ। हा, हा। अन बक्कळ लोकून त्रास किदो के लागो। वा रे वा। जना के लागो, मन हाई येवनी आईच के लागो असे मुंडेर। वा वा। डुकरेर मुंडो मन सराप मळगीच के लागो लोकूर। वा रे वा। जेती मारो मुंडो सुरेर होगो छ न मारो दुर्गंधी अतरी छुटगी छ। अब के लागो कोई धर्मेरो यज्ञ चालू छ। अब धर्मेरो यज्ञ चालू छ। अन ओर माई के लागो तू सरा सुदो वाय। तू समाळन रेस। हा। जना वात कळी, अरे बाप रे के लागो। आवडा भले माटीर असो होगो छ। आवडा भले माटीर तो के लागो मुंडो असो होगो छ। मारो। म लोकून आवडा त्रास कररो छूं। मारो काई होच को के लागो, मारो काई ज। करताणी, हा। अशा प्रकारती, हा। भीमेरो गर्व भीमेन कळगो। अरे वा। अन भीम सुदी वाटेन लागो, वाटेन ज। लागो जय। धन्यवाद महाराज, बंद कुचरच रे, हम बोला मेले चाले, सुभाष महाराज। 3 वाजगे नी महाराज। हमार भोजासिंग महाराजेर जे अन्वयी छ, गुरुरे शिष्य, अन ऊ खासच रंग लायो। ऊ कायच रंग लायो, रंग लायो, ऊ गाना कच हम काई लानी सुभाष महाराज, जरा थांब, आपण एकच छा। हानुच काई डुकरेर मुंडो छ, कोई काई कच महाराज, ओसोच वाणी माहिती जे किये, आपण सीताराम महाराज गोदावरीकर, तमने भी खूब खूब यारी छ, तमी ओसी उत्तरेम देणू। आ बकळ काई वाते केदने छ, तम भी ओतरी वाते हमने वताणू, चार वातेर जागा आठ वाते वताणू, हम सांभळा मनक्या छा। अन दो माहिती आचो आचो लाचा, तम को मत हमने। Hello, hello, hello.